ओके मिस्टर्स चैप्टर नंबर 18 फार्माकोलॉजी स्टार्ट कराओ सही शवा मेडिसिनल ड्रग मोने मिस्टर्स खबर है ओके नन में मिस्टर्स तो सही एडक्टिव ड्रग्स दी एडक्टिव ड्रग्स चेकिंग इनिशियली दिल नशी क्या दीरा एडक्टिव ड्रग्स खबर है ना मिस्टर्स मेडिसिनल ड्रग्स मोंदे खबर है ओके नन में मिस्टर्स एक्सप्लेन कवी तशाया एडक्टिव ड्रग्स सही शवा चे एडक्टिव ड्रग्स असल दी तशाई पपेड़े खो एडक्टिव ड्रग्स द आ ड्रग्स दी चे पजोन दे मयान को पपेड़े खो लका चारसी मारसी सवी चे चार्स मार्स मतलब चारसी ते चे चार्स मिलाओ नशी तो बिया उगसा चे दा इसो को सही शवा ए जोन अदतीय जोड़ को पपेड़े खो लका फॉर एग्जांपल चे नन चार्स वेरता मिलाओ नशी सबो दा डायरेक्ट सही को मड़ी मपका सही शवा मतलब जोन तशाई को पदवी बोने मतलब आ दवाई ची कीमा दो आ दाई तशाई शी पागे दवाई बोने दाई डिपेंड शी मतलब डिपेंडेंट जोन पर जोड़ को फिर हो चे ए बाहर द जिंदगी न तेरे रही ए देते वे मी तो एडक्टिव ड्रग्स ए जरूरी न तो दस न दो चे तो मतलब एडक्टिव ड्रग्स मिश तो द ट्रीटमेंट से पुराली की सही शवा डॉक्टरी द ट्रीटमेंट से पुराली की हो आ डॉक्टरी तौली की बेहतरी चे दमरा इस्तेमाल का बे प्रेश दा हो मिश तो खुशू की स्प्रे एनर्जी दी पाना बल्कि आह डोज मिस तो ज़्यूतावी देता उशाई है जैसे ज़्यूतावी किम इफेक्ट है पापा इशोई इसका सही तो स्वीट आस्ता मोरा एक्सप्लेन कीजिए दोज ड्रग्स which cause physiologicals which cause physiological and physicals dependence खबर है ना dependence if misuse मतलब चित्तीय हालात इस्तेमाल के फिर हो अगर ए तो फिजियोलॉजिकल वो फिजिकल देता है को डिपेंड जोड़ दे को डिपेंडेंट से जोड़ को तो पे खुश हुई लका सीधा मक्ष फॉर एग्जांपल इंसान दा नॉर्मल गर्जी का ना चित्तकला लका फॉर एग्जांपल तो एडक्टिव ड्रग तो यूथ इस्तेमाल के होता खबरा वेरता के आखा खबरे पता नहीं वेरता लगी तो सुवेल दाइयो साइकोलॉजिकल शो का ना शो वो फिजिकल 10 भी चकला का राउंड दोले भी उपशा दोले दुने पोते हुई तो फिर हो जना ने शायोन में लिदली हुई शबीबा आगा दवाने शायोन दे लिदली आगा फनी से चाहिए तभी चीजों को मतलब शा कराऊं दा वो ग्रेजी ना अब बोलो कुछ चीजों को शाया ना कराऊं वो ग्रेजिया तो पे कोई 10 हमारा दरमन दे को 10 ना तो खिताब मतलब खिताब लगे वो खुला शा करे होती थी ना शबीबा तो खूब शा कराऊं वो शा ग्रेजी ना होते थे चीजों को शा ना कराऊं वो ग्रेजिया वो तो सवाल ही सही शवा हां गलत से ना मार इसका सही आ ड्रग्स चे दाई के जोन फिजियोलॉजिकल या फिजिकल डिपेंडेंट जोड़ को एकदम जो नंबर का भी एडक्टिव ड्रग्स वो चकला त मिसयूज के मिसयूज दा मतलब जति हालत इस्तेमाल के पपई होई ए देना पता मिसयूज रक्षाई दा प्रदेश है सेडेटिव ड्रग्स थ्री दई अ क्लास ऑफ तशाया एडक्टिव ड्रग्स which produce sedations तो फिर हो induce sleep and relief तशाया anxiety दा परेशानी हुआ करे दा खत्म भी तो फिर हो a class of तशाई दायो क्लास ता of तशाया addictive drugs दायो क्लास रे चा the addictive drugs which प्रोड्यूस चिदा प्रोड्यूस का भी तशाया सेडेशंस इंड्यूस तशाया स्लीप खेब दरवाली एंड तशाया रिलीफ एंजाइटी परेशानी चे की मेरी आतशाई को खात्मे को फिर हो इतना मीचोस नंबर का वी सेडेशन सेडेटिव असल सेडेशंस तभी आई सेडेटिव द सेडेशंस नावात नहीं खेब तभी
صحیح شو یو خیب در واستل دي او یو ریلیف ته شایا انزایټي په پېښ شي پریشانی او خام او ډیپریشن دا هر شي همیشه د پورا به خوشول ګرځي په پېښ شي ها چې صحیح خبره ده شا خبره ده خو ایسی کسا صحیح شو چې کله میتوس نارمل ډوز استعمال کی به سر مونږ شي صحیح شو لکه اول نه متویل کا صحیح انسان ته نارمل ډوز ورکړو نارمل ډوز مطلب ډاکټر ته وایي چې ته به نارمل دام راوړې ده راځه خورای صحیح شو اټ مینز چې انسان ته شي کو سیډیشنز خیب پکړای شي صحیح پیری خو کچیر ته میتوس ډوز ته شي کړو مور ډوز میں کړو مور ډوز نه دا مطلب دا چې دای ته کس کوي هپنوسیس صحیح کس کوي هپنوسیس دې ته وی چې دا پته باندې لګي چې لوس چیرته دا وبښاده چیرته دا پیری هو اس ډوز یو تواو افیکټ کې کسي صحیح شو مزید پانا مو موټرسایکل مور ډوز پانا ما زیو ډوز استعمال کړو مور ډوز چې کله زیو ډوز استعمال کا مور ډوز میں څه کړو یوز میں کړو استعمال میں کړو په پیری هو جنرلائزڈ انستھیزیا generalized anesthesia generalized है anesthesia अगर anesthesia दा इच्छा को generalized को पे होई generalized anesthesia लका मतलब ज खबर था कि चाहता anesthesia ऑपरेशन वर कावे अवल सर anesthesia वर कावे का वर कावे यदि तो generalized anesthesia का चेरता पका परीर न से पता वर्ता लागी न पता वर्ता लागी صحیح شو از دا موسره څه شو انسان انستیزیا شو کنه شو دا سمونه پوښي کتی په کپاریر نه سه کدیرا کتی په پیزار نه سه کپ غیژیر نه سه آغاز پریت وی پتا نه ورته لاګي ایسی کسې نقصان یې کسا صحیح شو پانا ته څه کړو مور ډوز دکړو مور ډوز په پیری خو مور ډوز دکړو اټ مینز چې انسان تری ته لوټ شي کوما یا ډیث پیری هو چار پټ اډکټیو ډرګ استعمال आवाज یو تا وا لکه دا مطلب شو چې په نارمل ډوز ډاکټر ته ویلي چې نیمه ګلې خورا پورې شي ته چې دا هډر خوان وکړو ورته صحیح شي واشي ډوز یو تا وې ته فزیولوژیکل افیکټ کنه دی افیکټ آشای دماغ سے چار ریگا کړه ایس په چار ته کو اب نارمل کو پانا ته ته چې را خدا خو پانا خوان وکړو ته خو خواندر کوي خیبا صحیح پو کې صحیح شو ارچګاشه شو فرش ارچګاشه ته چې را خدا خو یو نیمه کا دوی کا دا سمونه چار پټي ډوز شي کې یو ته وي یا پورې سے درې ټما کې په پیړې هو د زنا خلک استعمالوي زنا نه وړه بتو خوري به کدیر غوندې داس کړی وي کسراږي ها چنګل باندې سترګې به دروښلې لکه چنګاشا صحیح شو اس دې ته میتوس نمبر کوي ډیتا په پیړې هو اس کا چا پته تر نه وکړه چې په سلیپ او په کومه شي فرق شته کیم فرق ده پشه دوړې انکانشیسنس تا په خیب چې ته پته لاګي ته ول تر چې نه څه شوي دي چې په کلی په قوم په محاشره شهر راونه تیر شوي ته پته لاګي چې کله چک چې ته نه څه شوي وي نه دا څه شوي دي پته وي درته په کومه شا پته ته لاګي بیا فرق شي شو لکه نه خاطر پته څنګه په کومه شي خاطر ته شي لکه چې تو داس کړی وي ها کسې بچو sleep کسې sleep ته ورته ولي کې چې it is a state of unconsciousness in which a person can be aroused لکه د خیر نه ته پرسن کا سر چګا وای شي خیر یا ولا دا پوي چې چګېږه المنظر ټیم دار چک شي کنه شي چګا کوم نه چګا وای شي ها خو sleep دوا قسمه ده ایو ته وی rapidly eye movement sleep او یو ته وی non rapidly eye movement sleep لکه زنه تاسو کسون وی چې خیر یا ولا وی کلب شادوله غواچوي کلا دوله غواچوي کلا په خیر شي چک شي په پیری خو ا دې ته مطلب څنو ور کوي rapidly eye movement sleep یا که خلک بیا ولې بیا د سترګې د را پرپای وای چې څه کا مطلب ویشتا صحیح شو وزه خبره ده کا زنه کسون به تولی دلی وی چې دای صبر چک شي ته وی چې هر مو خېب لیدلا خورته یو دی جینا ویری خو
خیمه لیدلا خو چې موت شي لیدلی وي دا سمره خبره وکړو اټ مین چې دا نان ریپیډلی آی موومېنټ سلیپ تا و چې کله ته سپور چکشه مکمل خیب درته یو دی وي دې ته وی ریپیډلی آی موومېنټ سلیپ لږ خو قدیر باندې دروغه پښه وایي کسرانګه ها قدیر وی چې خیمه لیدلا خو چې پته نه ولګی دا چې دیکھا ها کسي تو څه تاسو ولي کوي چې a state خبره نه a state of unconsciousness in which a person's خبره نه can be aroused دا یو state of تشایدا unconsciousness تا چې in which a person can be تشایا aroused ادینا انسان ارچګی دای شي ته پیښ خو شوي په بل چې خالی ورته ولي کې چې a state of unconsciousness in which a person can not be aroused په پیښ خو هغه unconsciousness تا او دا unconscious خو په دې چې واپس بیا ارچګی دای شي په پیښ او پیښ واپس دوه برا نشر چګی دا خپل ټیم ډیوریشن و به لیکي که وی لیکا خالی ان ویچ کین ناټ تشایا د توشان یې سم چې سلیپ ته انسان ته خپ سرانګي ور درې می صحیح شو کیمیکل کوارډینیشن چې مو وشاله صحیح شو لکه کسي فار ایگزامپل خبره نه دولګن کې میچ تو سا آی جوړه کړی و دې څه کړی یس سر دا می سره شي دو آی واکا نوا یس سر ته شي وا آی وا رومانا او دول دا می سره شي وا ریټینا کارنیا و ماړه ریټینا غله دولګن کې می سره هایپو خبره نه هایپوتیلامس زه سمپل ډایاګرام جوړاؤں दावा करे में कड़ी हुए तयो देरी हो न्यूक्लियस तशी तवे जे तयो देरी सब्जी चिकन से बॉडी को लाश से मिलाशी collection of the cell body in white matter of the CNS that is called nucleus as मैं explain करी हुआ इसका सही दाम इसरा pineal glands दो एते दाम इसको मेरे कभी hypo खबर है ना हाइपोथैलेमस एते दाम इसको मेरे कभी pineal glands that is called eye the human eye شوا په کوئی اس انسان ته خیب سرانګي ور درېمي صحیح شو په فری خو لکه کسي دولګن کې ډارکنس روغلا ډارکنس تیار روغلا ا تیار د کاریه سره سټرایټ وا او د اپټیک نروس په وجه سره چیرته لړلا برین تا په فری خو دا شای موکړی دي صحیح شو په دې نه بعد دولګن کې سوپرا کیاسمیټک نیوکلیس وی دیٹ از کالډ سوپرا کیاسمیټیکا chiasmatic nucleus suprachiasmatic nucleus छै को एक्टिवेट को ओके होई ए suprachiasmatic nucleus ना बता दोन लगन के एमी जो सरा छै एक्टिवेट सी superior cervical ganglions आर शाई में वेर करी दी दा जी बाप भी दुनिया लदा वे superior cervical कदीरा खंदल ganglions superior cervical ganglions दो लगन के दागा suprachiasmatic nucleus एक्टिवेट सी ए देना बता superior cervical ganglions एक्टिवेट सी ए superior cervical ganglions ना बता छै एक्टिवेट सी pineal glands एक्टिवेट सी ए spinal glands दो लगन के सेल्स दी वो आगा सेल फौरन रिलीज को छै मोर मेलाटोनिन फिर हो मोर मेलाटोनिन बिया आगा मोर मेलाटोनिन जर द्रीमी वो पदे न्यूक्लियस बोंदे एक्शंस को फिर हो बे दीदी ना 10 ना मोना मैसेजिना स्टार्ट ची इंसान ता परामराम खेबेर स्टार्ट सी फिर होई इंसान ता खेब 10 ना मोना वेरसी कदीरा सही छो वो चे कला तो दगन के लाइट रोगला सही रोगला लाइट
आगा लाइट रोला दे आई सर स्ट्राइक शवा रेटिना तलोड़ा सुपर कियास्मेटिक न्यूक्लियस तलोड़ा सुपर कियास्मेटिक न्यूक्लियस सुपेरियर सर्वाइकल गैंग्लियंस था सुपेरियर सर्वाइकल गैंग्लियन वा पाइनल ग्लैंड्स था ए पाइनल ग्लैंड वा द लेस मेलाटोनिन रिलीज शी लेसा मेलाटोनिन चा बिया आगा लेस मेलाटोनिन सर ड्रीमी वो दे ग्लैंड बोंदे आगा एक्शन सर कुछ इंसान पर हम दे खेब न चगेजी हाई गुड मॉर्निंग कसरंगी होता हुई हां तो पे खुश हुई लश्की खलाक्ष ना मरे सीता उशाया बेवकूफा पगाव हो पेश है कैसे ही बात दता उशाई है सही शवा कदीरा एस कैसे खो मिसुस पे दाऊ शाही चे इंसान तो खबर हम को जनरल दता उशाला सही शवा मिसुस बिया न्यूरॉन मिलाओ न्यूरॉन से में न्यूरॉन टर्मिनल्स वेली भी बिया में टर्मिनल्स ट्राई वेली भी एक्सान टर्मिनल भी एक्सान बल्जिंगा पाशा में वेजिकल उशाली भी वेजिकल से में न्यूरोट्रांसमीटर दता उशाली भी इस पर न्यूरोट्रांसमीटर ते भी गाबा न्यूरोट्रांसमीटर्स तो पे हो है कैसे पपई बेशे खाली का परिणन जावे कैसे दामी सच्चाई हुआ सेल दो पपई होई दामी सच्चाई दो सेल दो इस पदेगे सेल्स बोंदे दोल दगन के डस्टर सेल की जल्लों दिया जोड़ाऊं चा न्यूरॉन स्ट्रक्चर जोड़ का शॉर्टकट ही से जोड़ाऊं चलिए रही हमारे पास 2 मिनट पर लाइए दामी सच्चाई दो कदीरा सेल दो इधे दामी दोस्तों मेरे कभी सेल्स पदेगे सेल्स बोंदे दोल दगन के एमी तो सच्चाई दी रिसेप्टर्स दी तो सही दी दस हमारा सही दी रिसेप्टर्स दी खुदा रिसेप्टर से सही दी बात दी तो फिर देखो दो लगन के एमी तो साथ सही दा न्यूरॉन दा न्यूरॉन बल्जिंग में उछाली हुई दाश आई मोवेली दी पदेशन ना वेजिकल्स वी का नवी दास में वेली वी कपारिया हां पदेशन ना सही दी न्यूरोट्रांसमीटर में वेली वी का नमी वेली पदेशन ना न्यूरोट्रांसमीटर दी चेता मी तो स्नो मेरे कवी गाबा गाबा यानी गेमा अमीनो ब्यूटेरिक एसिड ब्यूटेरिक एसिड्स गेमा अमीनो ब्यूटेरिक एसिड द गेबा यो न्यू असुबस्ता के चिदा न्यूरोट्रांसमीटर दा तो पेशोई एस एदे दे गावा दे पोरा न्यूरोट्रांसमीटर दे पोरा दादी कन का मिसरा गावा रिसेप्टर्स दा पहाड़ सेल बोंदे अखपल तई दी गाबा रिसेप्टर्स एदे दे गाबा रिसेप्टर्स एस पर दे गाबा रिसेप्टर्स बोंदे गाबा ड्रीमी न्यूरोट्रांसमीटर्स एदे सरा बाइंड केरी नॉर्मल चकला मी तो खेब की दा तो वजूद से दा प्रासी जैसा शीरी तो चकला ता खेब के दा समरा खेब दरसी सही शवा फौरन द गेट ओपन शी लका चेना शवे पपई गेट द सही शवल ओपन शवल एस चकला गेट ओपन शवल चा ओपन कड़ल गावा गेटिना सही शवल ओपन शवल एस दो लगन के क्लोरीन्स आइन चिकीम दी एज ए एंट्री स्टार्ट शी तो फिर हो क्लोरीन आइन चेरता लोड़ल सेल ता लोंदिया लोड़ल क्लोरीन आइन चेरता लोड़ल सेल ता एलोंदिया लोड़ल ए चकला क्लोरीन आइन सेल ता लोंदिया लोड़ल पर क्लोरीन से इनसाइड मोर नेगेटिव वी का ना बेबी ए चकला पर इनसाइड पर क्लोरीन आइन चकला नेगेटिव चार्ज आइन मतलब पर सेल शेना ज्योत शी इट मींस द सेल बे पारामारा मखपल चार प्रेस दी पई होई चिच्चे सेल चार प्रेस ला इट मींस यूए पे सेल बोंदे खुदास नशी बोले चिता बे टिश्यू जोड़ावी कर बे जोड़ावी इट मींस टिश्यू चार प्रेस ला इट मींस ऑर्गन प्रेस ला इट मींस ऑर्गन सिस्टम 10 चार ना प्रेस दी इंसान ता पारामारा मखेब वेरसी पई होई दाखिब 10 नंबर वेरसी हो का चेर द मी तो सेडेटिव ड्रग इस्तेमाल करल चमी तो सही मोर लास्ट वन फाइनल काम आता इंसान ड्रीमी फिर हो ए देगे दे पूरा दो लगन के पदे वो रिसेप्टर बोंदे लेट्स सपोज अखपल गामा न्यूरोट्रांसमीटर नोस्ता दोलता कनके खुदा से ठेमरा सही बेबिया श्रेशी दने दरेशी ओपन सी गेटा तो भाई होई हो चकलत सेडेटिव ड्रग इस्तेमाल के आगा सेडेटिव ड्रग्स चिकीम दी सेडेशन चिकीम दा दोलता कनके खुरागलो सेडेटिव ड्रग्स आ
کتی ډاکټر یې تو ته دیر کو خدا سټیم را ست شي وي اوپن وي په پیری خو او کتی په خپل مخ یوز استعمالوي به د ټیم را ست د ګاما ریسپټر دلته موجود وي ټیم ورته دي تیری چې سمره ټیم را ست موجود وي اټ مینز چې دمر کلورین آین انټر کېږي لکه چې نه په پی شوي دمر زیات کلورین آین لوړلا او چې سمره کلورین آین انټر کېږي اټ مینز چې دمر نیگیټیو چارج آین جوړيږي او چې سمره نیگیټیو آین جوړيږي دمر د سیل او ټیشو ارګن د چار پرېږ دي انسان ته پارامرام پانا زیات خېب ورشي مکمل اخري ته فائنل 3 ته درېمي کومه ته دی دې ته پی شوي د انسان ته خېب داسته مونږ ورسي انه شي چې ته کې یو شای بل شای مکمل خمار لوټ شي لکه قدیر صحیح شو پته نه لګي کسرانګي په پیښې هغه چې چپل روخلی یا چپل یې ریو ورتلای نشي دلی خو مې وی کسرانګي په دې چې د فزیکلی یا افیکټ کېږي او سایکولوژیکلی یا افیکټ کېږي د دماغ یا صحیح چار نکو چې کله ته یو خبره وته کې ها څه دی ویل څه دی ویل ایم ډی داستا چې ایم ډی ته خبره کې ها څه دی ویل بیا ورسره درو خوندي ها تشایا ها خوشي خبرې دي ماړه دا څه خبره ده یہ بور کا وا باندې پلاګي غله کسي ا دینه بعد میشتو یوز استعمال یو شي چې اده سیډیټیو ډرګز به میشتو کلا کلا ور کوي صحیح شو یوز خبره نه یوز به هایپوتلامس د دې پر خپل یو سنټر وی هغه اکټیویټ کیږي صحیح شو ان شایونه چې تاسو یو سي د ډریریا لکه د هر ارګانیزم د پر په هایپوتلامس خپل یو د ډیت سنټرز وی لکه ټمپریچر د پورا صحیح شو او چې دای چې سیمرا چارج مطلب چارج مارس استعمالوي دمر اسنټر دای اکټیویټ کیږي د مارګو د غنا لکه همیشه د پر چې چیرته نه شي تاسو وی نه اوبه ته وی چې مارګ روان دا او بس میشتو سخلای پک پیدو کړو دا کلمه پر نصیب را چې لا اله الا الله د تبلیغ ته سٹارټ کو دا ستو کنه دو ها تبلیغ ته سٹارټ کو اول نه شي وی ورسره تبلیغی شي ډور پښه پیدا کیږي صحیح شو ویل چې په د هر ارګانیزم چې سیمرا دی په د هایپوتلامس خپل یو د ډیت پر سنټر دا خو چې سټم دای دا وکړي استعمالوي فورن هغه خو خیر دا ګوشي خبر دی بیا میتوس ورسی صحیح شو هغه ګوشه شایدا کسه یوزي دی میتوس کلا کلا ور کوي شي ډیپریشن یو انسان د انتهایی په ډیپریشن شه دا کدیرا خبره نه په ډیپریشن شه ډیپریشن مطلب همیشه د پر دای خپا خپاوي ډیپریشن وی صحیح شو انزایټي اتری ده پورا انزایټي دا ډیپریشن شه دا صحیح شو کنفیوژنز همیشه دې پورا څه دا کنفیوژنز اې ته وی چې ته خبره ورته کې اوس دې ویل نه ته بیا ته خبره وکا دې ته کنفیوژن وی په خوش وی او اډورس افیکټ ته شایدا اډورس افیکټس دلته خو لیدل شي کدیرا اډورس افیکټس خبره نه وړه اډورس افیکٹ دغه اډورس افیکٹ ته دی صحیح شو اډورس افیکٹ مې تاسو لیکچر پر سٹارټ شه فرست ون خو انسان فال پروزی ډیرا پرېغلی رواني دا پروزی لکه کدیرا کسرانګي فالز فالز نه بدا بلې پرشانه دا داسا کدیر ډیر اکټیو دا کرکټ هوا یا بل د چا ورته ویلا وی چې تاریخ صدا تاریخا وی چې 12 چکے والے 54 نمبر یې وکړل 12 چکے 54 نمبر 12 چې 72 رسی کنه وی چې 12 چکے والے 54 نمبر یې وکړل 12 چکے والے و 54 نمبر وکړل صحیح شو دا هلکه چې سیډیټي وو خاطر کسي فالس اوبل एडिक्शंस जी एडिक्शंस आदती दे जोड़ को तो सही दे जोड़ को आदती दे जोड़ को पर जोन मतलब जोन आदती दे जोड़ को ड्रग चे इस्तेमाल ये न के बासा सही शवा एदिना वदा वो मीटिंगा कहीं ना भी सही शवा ए लॉट ऑफ एडवर्स इफेक्ट दी एक्सेट्रा सही शवा ऐसे दे मी तो से एग्जांपल ओखरी चे दे ट्रीटमेंट इलाज एग्जांपल पदे शकीम की मर्सी सेडेटिव ड्रग्स आकिम की एग्जांपल दी सही शवा एग्जांपल ये मी तो कसी एग्जांपल अल्प्राजोलान नोम खबर बेदला दा अल्प्राजोलान्स दबड़गोनी इस्तेमालवी अल्प्राजोलान्स अल्प्राजोलान्स डायाज़ेपाम डायाज़ेपाम्स
ब्रोमोज़ेपाम, ब्रोमोज़ेपाम, دا एक्सेट्रा واهره دا ټول ایمیج سره درېږي الپرازولان شو ډایازیپام شو او بروموزیپام شو دا ډېر ده اوکې سبا ان شاء الله هلوسینوجنز باندې خبرې کیږي هلوسینوجنز